सबसे पहले संगवारी हो नमस्कार, जय जोहार और जय छत्तीसगढ़। और आप मन के स्वागत है हमर जोहार मितान चैनल मा। संगवारी हो, बहुत ही जबरदस्त चैनल है और एमा आप मन ला संगवारी हो इंटरव्यू देखे ला मिलही, साथ ही साथ छोटे बड़े कलाकार मन के। और देखा जाए तो आप मन ला छत्तीसगढ़ के जो कल्चर, चाहे वो पर्यटन स्थल हो, चाहे देवी दर्शन हो, चाहे राजा महाराजा, चाहे प्राचीन मंदिर हो, आप मन ला ये वीडियो के माध्यम से, जोहार मितान चैनल के माध्यम से देखे ला मिलही और सुने ला मिलही। और साथ ही साथ संगवारी हो, ये चैनल के जो डायरेक्टर, निर्माता और निर्देशक है ना, हमर झामलाल भाई हरे, और जो कि बहुत ही जबरदस्त चैनल है। बिल्कुल आप मन अपन आशीर्वाद दहू जोहार मितान चैनल, जोहार मितान चैनल ला। और आज हम आन संगवारी हो झामलाल भाई के गांव, यानी कि भटेला टोला। और बिल्कुल भाई, आप मन ला यहाँ के नज़ारा दिखाथन। बहुत ही सुंदर लोकेशन है, बहुत ही सुंदर प्राकृतिक के देन है। और प्राकृतिक के देन होथे संगवारी हो, बहुत ही अद्भुत होथे, बहुत सौंदर्य होथे। और देख सकत हव, अभी हम पहाड़ में आहन और झामलाल भाई बिल दिखा देथव भाई, काबर महीच भर बोलत हव। बिल्कुल आओ। और हमर बीच झामलाल भाई साथ में भी आहे। और देख सकत हो तो झामलाल भाई, अउ कुछ बता भाई अपन गांव के बारे में, है ना? बात है कि मोर साथ, अउ अभी मोर साथ मौजूद है भैया, जेन मोर चैनल ला अतका सपोर्ट करत हे कि मैं सोचे नहीं रहे हूँ कि मोर चैनल अभी वही 1000 के आसपास जारी है, और वो सब भैया के देन हरे, मतलब सपोर्ट करत हे। तो मोर गाँव आए हे, मतलब इंटरव्यू ले बर आ रहे हैं कवर्धा, तो भैया ला मोर साथ रुके के भी मौका मिलिस हे, बस छुटिस तभे रुके के मिलिस हे भैया ला, तो नहीं रुकत रहिस ओहा। तो चलो, मतलब अपन गांव तरफ ला घुमाए बर लाने हों ओला, तो चलो अउ आगे ला देखाथन। देखो संगवारी हो, ये हा मोर सपोर्ट नहीं है, काबर कि एमा झामलाल हा भी बहुत मेहनत करत हे। ओखरो मेहनत ही रंग लाथे भाई। हालांकि मैं एक मार्गदर्शक हूँ, मार्गदर्शन देवत हूँ बिल्कुल जरूर, लेकिन देखा जाए तो मेहनत बहुत ज़्यादा करत हे। और एखर वीडियो ला देखव, काबर बहुत ही एक सांस्कृतिक, एक धरोहर वीडियो बनाथे, बहुत पारंपरिक वीडियो है, ऐसे किसी प्रकार कोई ये नहीं है, बहुत ही साफ सुथरा वीडियो है। और एखर कारण यही रहिस हे कि मोला एखर गांव आना रहिस हे, काबर कि मैं बताऊं काला मैं तकलीफ, अब मोर तो इसे घर जाए के इरादा रहिस हे। और अच्छा है कि कम से कम हम भाई के गांव रुके हन और आज हमला सैर करात भी अपन गांव ला, और बहुत मजा आइस हे, काबर साथ में तो हमन मिलना जुलना तो होवत रहा है, लेकिन मिलना जुलना उतना ढंग के नहीं हो पात रहिस हे। वो सिर्फ संगवारी हो सोशल मीडिया के माध्यम से मिलना जुलना होत रहिस हे, लेकिन वास्तविक मिलना जुलना अब होइस हे। और वास्तविक जब मिलना जुलना होथे ना संगवारी, तो ओखर मजा कुछ और रहिथे, ओखर आनंद कुछ और रहिथे और बहुत मजा आथे। और साथ ही साथ भाई झामलाल भाई मोरो चैनल में भी बहुत सपोर्ट करिस हे और हमर मन साथ में भी इंटरव्यू लगातार हमन काम करत हन। और बिल्कुल भाई आप मन जोहार मितान चैनल ला देखत रहो, अपन मया दुलार देवत रहो। तो चलो आप मन ला फिर दिखात हन यहाँ के लोकेशन और का कुछ है झामलाल भाई के गांव के लोकेशन। चलो। देख सकत हो, बहुत ज़्यादा सुंदर, बहुत ही जबरदस्त नज़ारा, पूरा पत्थर के एक चट्टान। पिंड, देखा जाए तो चट्टान है ना, आप मन देख सकत हो। और बहुत ही थोड़ा सा हिसाब से उतरना पड़थे संगवारी हो, काबर कि थोड़ा सा रिक्स है। रिक्स वाला काम है और रिक्स में तो रिक्स तो होही भाई, काबर नहीं होही जी, है ना? इश्क में रिस्क होता है तो पत्थर को देख के ना रिक्स हो जाथे, हाँ। दांत उत टूट जाही, जिंदगी भर हो जाही। फिर हमारे हेल्थ चैनल ला कौन चलाही, हाँ? सब हमर चैनल में देखी भोभला के नाम से। तो बिल्कुल भाई, है ना? आराम से। हिसाब से उतरना पड़ही। अब का है, अब ढुलऊ आगे गा। वतना में चढ़ाऊ रहा है। हाँ, बिल्कुल भाई, झामलाल के चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू ना। मैं आप मन से सादर निवेदन है, हमर संगी संगवारी हो, है ना, आप मन ला लगातार वीडियो परोसत रही हमर झामलाल भाई है, और ब्लॉग हो चाहे इंटरव्यू हो, आप मन के बीच पहुँचात रही अपन चैनल के माध्यम से, जोहार मितान के माध्यम से। तो संगवारी हो, आप मन हा अइसने वीडियो आप मन ला देखना है जोहार मितान चैनल के माध्यम से, तो बिल्कुल हमर झामलाल भाई ला सपोर्ट करो, अपन आशीर्वाद दो, अपन मया दुलार दो, ताकि देखो कोई भी यूट्यूबर या कोई भी सोशल मीडिया में जो काम करत हे, ओला आप मन के आशीर्वाद, अपन मया दुलार के आवश्यकता रहिथे। और जब आप मन अपन आशीर्वाद दो, आप मन चैनल ला सब्सक्राइब करहू, अपन मया अउ दुलार दू, तभे कोई यूट्यूबर चाहे कोई भी क्षेत्र में काम करे, वो आगे बढ़ सकथे। तो अइसने अगर लगातार हमर झामलाल भाई ह बिल्कुल भाई वीडियो परोसत रहिथे, और बिल्कुल आप मन एकर वीडियो ला देखव, बहुत ही साधारण, बहुत ही छत्तीसगढ़ के जो धरोहर हे, संस्कृति से लेके चल के वीडियो बनाथे ह। और देखा जाए तो इंटरव्यू वाला भी काम अभी स्टार्ट हो गए हे और बहुत जल्दी वीडियो आप मन ला देखे ला भी मिलही। और बहुत कुछ अभी सीखना है झामलाल भाई, और बहुत जल्दी सीखही और आप मन के बीच एक अच्छा प्रेजेंट के साथ प्रस्तुत होही अपन चैनल में। और ठीक है, और अपन मया दुलार दव, और साथ में मैं झामलाल भाई के घर आए हूँ और बता सकत हूँ, बहुत खुशी होथे, बहुत अच्छा लगथे। और मोला मतलब ऐसे तरीके से कि मैं रुकना तो नहीं चाहत रहेंव, लेकिन का करबे, अब किस्मत यही रहिस हे कि रुकनाच हे करके। और मैं बस के प्लानिंग करे संगवारी, लेकिन बस मोला मिलबे नहीं करिस। एकर रीजन यही है कि वास्तविक में मोला रुकना रहिस हे झामलाल भाई के घर, और बहुत अच्छा लगिस हे और बहुत कुछ दोनों ला एक दूसर से सीखे ल भी मिलिस हे, जाने ल भी मिलिस हे। और अइसने हमन लगातार अब साथ में मिल के काम करबो। लेकिन आप मन से निवेदन है अभी तक कि अभी तक आप मन जोहार मितान छत्तीसगढ़ ला आप मन सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब करो, अपन आशीर्वाद दव, शेयर करो, ताकि ये वीडियो ला पूरा छत्तीसगढ़, पूरा भारत में बगराओ भाई, है ना। और ठीक है, फिर और कुछ बोलना चाहत हस झामलाल भाई? बस आप मन हमर अउ भैया के चैनल ला जरूर सपोर्ट करो, काबर कि हमन आपसे बड़े नहीं हन, हम आपसे छोटे हन, त अपन भाई मन ला, छोटे भाई मन ला सपोर्ट जरूर करो। चलो ठीक है संगवारी, हाँ बिल्कुल बिल्कुल भाई, और बिल्कुल है ना, वीडियो ल बहुत जल्दी देखे ल मिलही आप मन ला, बहुत जल्द आप मन ला नया नया अइसने लगातार वीडियो देखे ला मिलही। लेकिन आप मन ला अगर लगातार वीडियो देखना है तो पहली चैनल ला अपन आशीर्वाद दव, सब्सक्राइब करो, बेल आइकन बटन ला प्रेस करो, लाइक करो, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो कैसे लगथे। तो ठीक है संगवारी, बहुत जल्द मिलबो एक नए वीडियो, एक नए विचार के साथ। तब तक जोहार मितान छत्तीसगढ़ चैनल ला अपन आशीर्वाद दव। ठीक है संगवारी, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।